में अज्ज फ्ही तुं'दा स्वागत करना इस डोगरी मैसेज बिच। मेरे प्रिय भाई ते तुस मेरियां भैनां जेह्ड़ियां रोज इस मैसेज गी सुनदियां ते तुस कमेंट बाक्स बिच बी असां गी लिखदे ओ, असां गी बड़ी खुशी होंदी ऐ और अस तुं'दे वास्ते प्रार्थना बी करा दे आं और सारी टीम मिल के तुं'दे वास्ते प्रार्थना करदी ऐ। लेकिन में अज्ज तुसां गी इक बड़ी ही गैह्री गल्ल दस्सना चाह्न्नां। ओह् गल्ल एह् वे कि अज्ज पूरा संसार जेह्ड़ा ओह् डर बिच जीवा दा ऐ। तुसां गी पता ऐ, डर जेह्ड़ा ओह् बड़ा ही खतरनाक ऐ। केइयां गी जीवन जेह्ड़ा ओह् रातीं डर लगदा, केइयां गी बमारी जेह्ड़ी ऐ ओह् बधी जाग ते डर लगदा ऐ। समस्या, गरीबी, परेशानियां अज्ज उन्हां गी डरावा दियां न। अज्ज तुस जानदे ओ कि कोविड जां जिसी अस कोरोना वायरस बी आखने आं, ओह् दुनिया उप्पर कि'यां फैला दा ऐ। ध्याड़े पूरी दुनिया जेह्ड़ी ओह् परेशान होई गेई। केई लोकां ने आखेआ, सोचेआ कि अस बी इस कोरोना वायरस विचों निकली गे आं ते ध्याड़े फ्ही अपने कम्मकाज, अपनी ध्याड़ी डप्पा जि'यां बी ओह् लगांदे, ओह् लगावा दे ही। लेकिन फ्ही अचानक कोविड फ्ही दुनिया गी डर विच लेई आया। अज्ज पूरी दुनिया इस कोरोना वायरस कन्नै डरा दी ऐ। और सच्च एह् गल्ल एह् वे कि हर इक इंसान गी डर लग्गा दा ऐ और लगदा बी ऐ। लेकिन हर इक चीज़ में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि ओह्दा इलाज जेह्ड़ा ओह् डर नेईं ऐ। साढ़ा भारत जेह्ड़ा ओह्दे उप्पर काफी कम्म करा दा ऐ, एह्दी वैक्सीन त्यार करी ओड़ी, सब कुछ हो गेआ। हर वक्त अस चंगियां गल्लां नेईं सुना दे, चंगी न्यूज़ नेईं सुना दे। अस दिक्खने आं किसे जगह उप्पर कोविड किन्ना किन्ना फैली गेआ ऐ और हर इक इंसान जेह्ड़ा ओह् अज्ज कोविड कन्नै डरा दा ऐ। हर इक इंसान आखा दा ऐ, अपने बच्चेआं गी बचाई ओड़ो, परिवार गी बचाई ओड़ो, सारेआं गी बचाई ओड़ो। एह्दे बिच साढ़े अच्छे कार्यकर्ता जेह्ड़े ओह् कम्म करा दे न। और में तुसां गी दस्सना चाह्न्नां, इक ऐ जेह्ड़ा असां गी इस चीज़ विचों बचाई सकदा ऐ, साढ़े अंदरों डर कड्ढी सकदा ऐ। ओह्दा नांऽ ऐ प्रभु यीशु मसीह। अगर अज्ज ध्याड़े तुस ओह्दा नांऽ लेई के प्रार्थना करदे ओ, में जानना कि इक भैन गी बी एह् कोविड होई गेआ और उ'नें बी प्रार्थना करवाई, प्रार्थना कीती, ओह्दे अंदरों एह् डर निकली गेआ। एह् कोविड जेह्ड़ा ऐ, एह् असां गी कुछ सिखा दा ऐ, असीं कुछ सिक्खी लैग। ते में तुसां गी दस्सना चाह्न्ना वां कि एह् बड़ी खतरनाक बमारी ऐ, जेह्ड़ी ध्याड़े हाले बी साढ़े देश गी नाश करा दी ऐ। बहुत लोक संसार गी छड्डी के चले गे। पिछले साल बड़े-बड़े लोक, महारथी लोक इस संसार गी छड्डी के चली गे। आओ, अस प्रार्थना करगे कि प्रभु जी, इस कोविड कन्नै जेह्ड़े लोक नाश होआ दे न जां परेशान न जां डरा दे न, प्रभु यीशु मसीह साढ़े देश गी चंगा करी ओड़। और एह् कोविड जेह्ड़ा ऐ, हमेशा वास्ते साढ़े देश गी, साढ़ी कंट्री गी और साढ़े वर्ल्ड गी छड्डी के चली जाग। अगर तुस अपने दिल दे कन्नै प्रार्थना करा दे ओ, ते में तुसां गी विश्वास दिलाना कि आने वाले दिनां च तुस अपने जीवन च चंगाई जरूर दिक्खोगे। और में विश्वास करना कि आओ, अस अपने देश वास्ते, तुं'दे वास्ते प्रार्थना करिए। प्रभु यीशु, में प्रार्थना करना अपने भारत वास्ते, पूरे वर्ल्ड वास्ते। प्रभु यीशु, जेह्ड़े लोक कोविड विच परेशान ने और कोविड इ'यां फैला दा ऐ, प्रभु यीशु मसीह, हर इक ध्याड़े इंसान डरा दा ऐ। प्रभु यीशु, ओह् अपने घर विच बी परेशान ऐ। प्रभु यीशु, केइयां दी ध्याड़े नौकरियां चली गेइयां, परेशानियां होई गेइयां, केइयां मावां ने अपने पुत्त ते केइयां ने अपने घर खोई ओड़े। प्रभु यीशु, खुदावंद, लाशां दे ढेर लग्गी गे पिछले साल बी, ते एह् दिनां बिच बी बड़ी परेशानी ऐ। लेकिन में प्रार्थना करना प्रभु यीशु मसीह अपने देश वास्ते कि प्रभु यीशु बचाई लो, प्रभु यीशु, इस कोविड गी तुस खत्म करी ओड़ो। प्रभु यीशु, तुस ही कर सकदे ओ इस कोविड गी खत्म। दुनिया पर कोई ऐसी शक्ति नेईं ऐ। प्रभु यीशु, अस अपनी पुलिस वाले वास्ते, डाक्टरां वास्ते, नर्सां वास्ते, कर्मचारियां वास्ते प्रार्थना करी लैने आं प्रभु यीशु। और मैं प्रार्थना करना कि साढ़े देश गी सेफ करी ओड़ो प्रभु यीशु। ध्याड़े किन्ने लोक साढ़े देश विच डरा दे ने प्रभु। अज्ज डर जेह्ड़ा ऐ, ओह् ध्याड़े लोकां दे घर विच आई गेआ दा ऐ। प्रभु यीशु, जल्दी तो जल्दी मैं उं'दे वास्ते बी प्रार्थना करी लैग जेह्ड़े कोविड पेशेंट ने। प्रभु यीशु, उ'नां गी चंगा करी ओड़। प्रभु यीशु, तुस दया करी ओड़ो। प्रभु यीशु, तुस बड़े चंगे ओ। प्रभु यीशु, तुं'दे नांऽ विच रोगी जेह्ड़े ने, ओह् चंगे होई जंदे ने। ध्याड़े जेह्ड़े बमार ने, प्रभु यीशु मसीह, चाहे ओह् हॉस्पिटल विच ने, केईं जगह उप्पर ने, मैं अज्ज उं'दे वास्ते प्रार्थना करना। प्रभु यीशु, इस कोविड तो हर इक इंसान गी राहत देई ओड़ो, सुख दा चैन देई ओड़ो। प्रभु यीशु, मैं विश्वास करना कि तुस साढ़ी प्रार्थना सुनी लेई ऐ। एह् प्रार्थना प्रभु यीशु दे नांऽ विच मंगी लैने आं। आमीन, आमीन, आमीन। अगर तुस चांह्दे ओ कि अस होर बी तुं'दे वास्ते प्रार्थना करियो, ते अस चाह्न्ने आं कि तुस कमेंट बॉक्स विच लिखी ओड़ो। अस तुं'दे वास्ते, तुं'दे परिवार वास्ते प्रार्थना जरूर करगे। मैं तुसां गी दस्सना चाह्न्नां, डरो ना, बल्कि तुस हिम्मत बंदी के अग्गें बधो ते परमेश्वर तुं'दे नाल ऐ। और जल्दी तो जल्दी परमेश्वर असां गी इस कोविड दी बीमारी हेठां असां गी आराम देई ओड़गा। प्रभु हमेशा तुसां गी आशीष देवे, मती मती आशीष देवे।